तो जय हिंद, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे आज के मोर नया व्लॉग म तुमन सब झन के। हो गे संगवारी हो, आज एक चोर के पकड़ाई, मतलब एक चोर ह पकड़ाए हे आज, जे ह कंटिन्यू हमर कॉलोनी म एती ओती घूम घूम के चोरी करत रहिसे। आज वो चोर ह पकड़ा गे हे। अउ मोर घर अब्बड़ परेशान रहिस ओखर कारण, ठीक है, जो चीज़ ला बाहर रखतेन तेला ले जातिस, है ना। अउ मोर पड़ोसी मन घलो परेशान रहिस ओखर मन ले। आज वो चोर ह पकड़ा गे संगवारी हो। अउ चोर ला पकड़ के हमन एक ठन बंद जगह म रख दे हन, है ना, जिहाँ ले ओह भाग मत सके। अउ हालत ओखर आज खराब हे संगवारी हो, काबर कि पकड़ तो ले हन, अब पकड़े के बाद ओला ठठाए के बारी हे, ठीक है ना। त जाबो, है ना, अउ बहुत मशक्कत म पकड़े हों संगवारी हो ओला। का टाइम ओला पकड़े रहेन ना, ओखर बाद पकड़ेन, फिर जाके देखेन ना, एकदम से मोर ऊपर हमला करे लग गिस हे। अउ ले दे के बाँचो मैं हा, ठीक है संगवारी हो। तो चलो तुमन ला दिखाता हूँ वो चोर ला। तो संगवारी हो, हाँ, ये चीज़, संगवारी हो, एमा एक ठन घोंसला रहिस हे, त वो घोंसला अब नहीं है, काबर कि वो चिड़िया मन ह लइका ल बड़े कर डारिन हे और छोटे-छोटे चिड़िया मन उड़ गिस। चला संगवारी हो, नीचे चलथन। चला संगवारी हो, तुमन ल दिखात हूँ चोर ला। ये नीचे आ गए हैं, तुमन देख सकत ह संगवारी हो, ये है वो चोर। देखा कतका आक्रामक है। इसे अउ खाबे हमर घर के टमाटर मन ला, भाजी मन ला, हैं? हाँ, अउ खाबे? खाहूँ, खाहूँ करत हे। अउ खाबे? हाँ? बहुत मशक्कत म ये चोर ला पकड़े हन संगवारी हो, देख सकत ह तुमन कैसे कैसे करत हे ता, हैं? एकदम आक्रामक हे एकदम। हाँ, ला, छू झन दिहा, चाब दिही हा। हाँ। देखा संगवारी हा। त संगवारी हो, तुमन देख सकत ह, घर के सामने म खुलेआम चोरी होथे, अउ हमर चोर ह खुलेआम चोरी करत हे संगवारी हो। तुमन ला ये फुटेज म साफ-साफ दिखाई दिही। तुमन देख सकत ह संगवारी हो, जूम करके दिखात ह तुमन ला। चोर ह धीरे-धीरे करके हमन सामान मन ला चुरात रहिस हे, धीरे-धीरे करके अपन घर म डोहारत रहिस हे। देखा संगवारी हो, हमर चोर ला। या। वीडियो बना। और कर, और कर, और कर ना, और कर ना। एती नहीं देखा करो, बात तो बोलना मत कीजिए ना भाई, के तो मैं नहीं कर। मुसवा पसान जान, किट, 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 किट करा। त चला संगवारी हो, फिर हाई कोर्ट के अब आदेश आ गे हे, अउ वो मन बोलिन हे कि ये चोर ला ज़्यादा सजा झन दिया जाए, है ना, एतका सजा एखर बर काफ़ी हे। त संगवारी हो, एला अब ले जात हन हमन रिहाई करे बर कोनो दूसरा जगह। अगर ये जगह एला छोड़ दिए जाही संगवारी हो, त ये ह फिर ले अपन आतंक चालू कर सकत हे, हमर घर के सामान मन ला, सब्जी भाजी मन ला चुरा सकत हे। एखरे कारण एला 500 किलोमीटर दूर एक दूरिया जगह म छोड़ के आए ला पड़ी संगवारी हो। एला रख लेथन बाल्टी म अउ ले जाबो, ताकि हमर ऊपर हमला मत कर सके। चला संगवारी हो, चलथन ना, गाड़ी म रख लेथन एला। चल चल चल, तो रिहाई के काम होत हे। त संगवारी हो, हमन निकल गे हन अपन कॉलोनी ले, चोर ला धर के जात हन संगवारी हो। चल बाबू, तोला 500 किलोमीटर छोड़ के आऊँ। संगवारी हो, जगह के तलाश म हमन एती ओती घूमत हन, झाड़ी झुकू मिलत हे, लेकिन सही जगह नहीं मिल पात हे संगवारी हो। त थोड़ा अउ धुरिया जात हन, 1000 किलोमीटर। मिल गिस, मिल गिस संगवारी हो जगह। साल त संगवारी हो, एकरा हमन ये मुसवा ला छोड़ दे हन। अब जाबो अपन काम मा, गोबर ले अउ का, बस चला संगवारी, फिर चलथन। त संगवारी हो, ए दे अब गोबर ला ले हन भाई, ठीक है। काम होगे कंप्लीट गोबर वाले। चलो। त संगवारी हो, आज रानी ह अनबॉक्सिंग करत हे। रानी ह अनबॉक्सिंग करत हे। अब देखथन कि आज के पार्सल म का आए हे। संगवारी हो, देखथन। संगवारी हो, ये तो कपड़ा है, वो भी जोमेटो के, जोमेटो के कपड़ा बैग आए हे। ओहो। ये ऑनलाइन आते हैं? हाँ। कितना ठो कपड़ा देख तो उसमें। दो है। दो कपड़ा। दो। ठीक है। संगवारी हो, ये जोमेटो के कपड़ा आए के कारण है कुछ, वो ह आने वाले व्लॉग म तुमन ला पता चलही। त फिलहाल आज के ये वीडियो बस यहीं तक। मिलथन मोर नेक्स्ट व्लॉग म। तब तक बर जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।